क्या चाहिए? अरे बोलो चेला, क्या लोगे? एगो नारी नोट छापे के मशीन के हो गोले बा भोला बाबा के गीती। हाँ एगो गाड़ी, एगो बाड़ी, एगो नोट छापे के मशीन चाहे। हाँ सब भोले दानी दे दे सुनका के। हाँ वो बैठ के उल चोथी है, कमई है ना। ए तरी भाला हो के कहबे कहले है करम भूमि है या करम कर, सब भोले से मांगत ले। गाड़ी, एगो बाड़ी, एगो नोट छापे के मशीन। हां एगो बाकी नारी जाए तो कौन बात ना। गाड़ी हो, नारी नारी हो, मेहरारू। हाँ तरी तरी ए तारा ये सोने ब्रिज किशोर बाबू गीत तो निकलता। हां जाके कहता लोग बाबा एगो गाड़ी दे दो, एगो नारी दे दो, मशीन छापे पैसा वाला मशीन दे दो। हाँ काहे ऊपर उठाइए ना ले भाई, जल ढरत रही तो ले प्राण प्रतिष्ठा लेके दुआरे पर कॉल तो गोल लगता रोज रोज। बाकी चलो भोला बाबा के नाम धदल बड़े तो भजने कहाई। मतलब ही है हो प्यास भजन गाओ तर गणेश आई ना लाज बचाई ना। तो बेंजू वाला कभी फर्ज में कि वो भजन बजाओ। बोल बम के नारा बाई है एक सहारा बा भाई का बजाओ लो। दो चीज हम देखनी है बिहार में मुखिया जी, एगो भक्ति, एगो कर उल्टा शक्ति। आ दोनों के दशा एक के बा। राम जी को हेलो को तर भक्ति में, कन्हैया जी, शंकर जी नहीं खेलो लोकर। आ तब वो सब भक्ति करता है कर माने का बा कि श्रद्धा भाव से खोजबो आई न तो काल प्रभु जी कृपा कर दी है भेटा जाई है। आ उहे दशा नीतीश कुमार बिहार में शराब के कदल बड़े कहीं कोनो दुकान में लोकत नहीं है मालिक, लेकिन श्रद्धा भाव से जो है खोजबो 15 मिनट में माल हाजिर बा। होम डिलीवरी यही जा यही जा यही जा। अनिल सिंह मुखिया जी पुरस्कार दिल बार बार प्रणाम करते हैं। किशोर भैया हमने के बहुत पुरान मित्र साथी हैं, खैरा से ही पुरस्कार दिल हमने के 100 रुपया हार्दिक शुभकामना करते हैं। जा पहले औरत लोग नीतीश के बड़ाई करते कि नीतीश से वोट दिए हमरे मेहरा का है आ तो शराब बंद कर दिले बड़े। अब गाड़ी देता रही सब नीतीश के कि नतिया बोनो कोइल बा मिल तो लालू काका के ठीक रहलो। दुए समय फर जाए तो नतिया 1000 के पियता ढेकार तो नहीं खतो ना। समय के दोस्त बा कुल बबुआ। अनिल सिंह जी हमारा वर्तमान मुखिया बने नु। भूतपूर्व मुखिया मालिक राजी सब बैठल बानी। बहुत भाग्य से के हुए एक बार, 2 बार, 3 बार बने प्रत्याशी। पुराना धुन है वही पर मंगाओ तन गीते वो। अगर न मिलते इस जीवन में तो लेते जन्म दोबारा। यही धुन में कहे के बाद धन है गणेश जी। बिहारी साउंड सर्विस ये चलाकी हो, टेक्निक है। माइक तो नहीं उन्हें बाजे नु ब्यास लोग के कुछ कहे के पहले उनका मुंह पर नंबर बिक दो। पैसा नहीं खे तो ईटा बिकी दो। हाँ इनकरा पर जूता बिक दो। हार्दिक शुभकामना करते हैं। जा मंत्री सांसद मुखिया विदेशी चाहे बनल के हूँ विधायक, अरे बनल के हूँ विधायक तो मंगलदायक हे गणनायक कृपा करी एह लायक हम बन जाई सुंदर नायक। मंगलदायक हे गणनायक कृपा करी एह लायक हम बन जाई सुंदर नायक। मंत्री सांसद मुखिया बीडीसी मंत्री सांसद मुखिया बीडीसी बनल कहूँ विधायक मंगलदायक हे गणनायक कृपा करी एह लायक
हम बन गए सुंदर गायक नायक है नायक कृपा करिए लायक हम बन गए सुंदर गायक सुन ले बनी बाबा कृपा सिंधु एकदम मंगल के दाता कृपा सिंधु एकदम मंगल के दाता रौरे तो बानी बाबा भाग के विधाता रौरे तो बानी बाबा भाग के विधाता रौरे कृपा से लोग बोलावे है गावे कबीले मायो और कृपा है बाबा अय्या अजरैलो बोली खांसियों में गवाता है जबरदस्ती बलाते हैं गलती ना नू बाकी रवा सब नंबर ही देता नहीं नोट बड़की देता नहीं मुखिया जी कितना मजा कलाकार लोग क्या होता है बाकी 8 महीना लॉकडाउन रहलो मत कही केहू 2 रुपया के सिक्का ना देखाओ तो लक बेस एगो निर्गुण मार दो जन दशा ब्यासन के भर ल जान जाए कि लॉकडाउन में हां कुकुर के हाल हो गल एकदम हां के गाड़ियों मारे के ना पूछत रह भाई जन्नी ऐसन दशा हो गल मलिकार है सजिंदा लोग के ये लोग के दशा मत पूछी साफ गधा के हाल हो गल हमार ना लले मुखिया जी कोरिया पंचायत के मुखिया जी बानी पुरस्कार दे हार्दिक प्रणाम बा हई लोटा लोटा रोवत रहले अपना माताजी के लगे ओई में लाइन कटर रह जाए के भाई हम पनीर खाएम हम गोभी खाएम कहले कि बबुआ बात ऑन खा लो कल से कोहड़ो खत्म होखे आला बा दशा तो नचनियन के बिगड़ और 8 महीना जब लॉकडाउन लागल न तो बुझाइल कि एक के बंगाल भेज दो के 5000 के महीना खियावत रही तैयार हो गइल से जाए के बंगाल बाकी धन हो मोदी जी धन हो चाचा ट्रेनमो बंद कर देले रहल नचनिया लोग के लगे दुइये गो नु काला बा कौन एगो काला बा की रात भर नचबू पैसा मिली तो खइबू तो उ बने रहल एगो औरी काला बा कौन सोशल डिस्टेंस में वो बने रहल 2 गज दूरी या मास्क जरूरी हमने के बेर कोरोना रहतला कोनो फंक्शन कराओ के बताओ पुलिस वाला भाई रोक देत लल्लू आ तेजस्वी जी के रैली में 2 लाख लोग रहतला मोदी जी में रहतला नीतीश कुमार में हमने के बेर कोरोना रहला वो लोग के बेर या कोरोना अपना बहिनौला चल गइल राखी बनवा पटना पुलिस लोग हमरा के घेर ले रहे मुखिया जी कोरोना है मास्क लगाओ का है तो कोरोना ढुक जाएगा हम कहनी माने ओकरा ढुके के मन करी तो ये 3 गो छेद बा और छेद महीने के ढुक सकत औरी देखा देखले आँखी में छेद बा कान में छेद बा रुआ रुआ खुलता कितना देर मास्क लगाई बस सब रहू सब हटइबो नु ढोते में ढुक जाई हद बीमारी आवता ठीक हो जाता इलाजो नहीं के रौरा कृपा से लोग